ᱚᱠᱟ ᱚᱰᱚᱝ ᱨᱮᱫᱚ ᱱᱩᱞᱟᱝ ᱡᱮ ᱯᱩᱞᱤᱥ ᱠᱚ ଚତୁର ମଉସା କହୁଛି। ପ୍ରଣାମ ମଉସା, ତାଙ୍କଠୁ 5000 ନେଇଥିଲି। संविधान की धारा 244 1 के तहत यहाँ हम लोग का 1996 में ऐसा एक सेंट्रल गवर्नमेंट लागू। ये है भूमिका और मेरे परिवार को सुरक्षा रखने का डिमांड है हम लोग को। हम सरकार का सुनाएंगे, सरकार के पास हम लोग को भेजना है ये कि हम आने वाला पीढ़ी अच्छा स्वस्थ रहेगा। वही उम्मीद है हम लोग। चोरी करके जो ले जा रहा है, उसके लिए क्या? कहाँ से चोरी करके? चोरी तो नहीं होता है। चोरी नहीं होता है। हाँ, वो वही यूज सब में तो हम आता है। लोग अभी हाँ, ये देखिए, करेंगे, चोरी अभी नहीं के होने पीरियड देंगे। में देश में चोरी कैसे से बचाएंगे। ईंधन के लिए सब हम जो लोग बाहर से वेस्ट है, आना जो सर जो सूखा हुआ है, वो चीज़ को हम यूज कर सकते हैं, लेकिन हाँ, ये ठीक नहीं है। मजा नहीं आएगा, वो कहाँ जाएगा? पंछी भी नहीं रहेगा तो। अच्छा नहीं। ठीक नहीं। अभी तो हम लोग का गाँव में रहना है ना। भी बनाए हैं। जो है वो सबको लेके चलना है। इस नियम को पालन के लिए। इकट्ठा हो रहा है संगति। समिति है, संगठन है। ये संगठन इसके आयोजन कर रहा है इस सबको। इसमें से लीडर आप हैं? इस संगठन में हम वाइस प्रेसिडेंट है। इसमें से मुखिया कोई होगा ना? हाँ, अभी के लिए तो हम ही है। जिसमें से आप हैं और बाकी सब चलने वाले हैं। चलने वाले हैं। दो शब्द है, आदिवासी, मुंडा, खड़िया, ये मिला जुला होकर के आदिवासी। हाँ, ये गांव में रह रहा है मिलजुल। 1996 सदस्यन के अभियान जारी रही है। यह भीतर में हमारा नवागांव ग्राम पंचायत सरपंच महोदय हमारे सचेतन रथ के शुभारंभ और सम्मान के साथ में स्वागत दिले। एक लोग हमारे सरपंच महोदय के बहुत बहुत धन्यवाद। तो विशेष हमारे आज ये जन सचेतन अभियान के शुरू करी, ओकर कुछ स्वतंत्र पदक्षेप लेके आज शुरू करी। ये अभियान के हमारे सुंदरगढ़ यूनिट जिला पेशा ग्राम सभा कोऑर्डिनेशन कमेटी ओर से आयोजन कराला है। ये आयोजन में केवल हमारे सचेतन करे के उद्देश्य है रहा है, हमारे जो संविधान है, संविधान के जे भी व्यवस्था है, अधिकार है, वही अधिकार के हमारे वन हर एक गांव गांव में, टोला टोला में पहुंचाए के लिए जारी कोशिश करी। ओकर साथ में वही भीतर में हमारे जे 1996 मसिया में हमारे आदिवासी बहुल अंचल ले स्वतंत्र कानून व्यवस्था आसला, जे कि काफी हमरे पेशाइन, उकर नाम है के जे कि the provision of the Panchayat Extension to the Schedule Area Act 1996। ओकर में भी हमरे मन के भाषा, संस्कृति, परंपरा, गांव के रीति रिवाज, हर एक चीज के सुरक्षा दे के लिए स्वतंत्र कानून व्यवस्था बनल जाए। लेकिन दुर्भाग्य के बाद के आज तक हमारे गांव एरिया में वही आधार से हमारे मन परिचालित नहीं करा थी कि ओडिशा सरकार भी हमारे मन के आज तक ले रूल फ्रेम करके देख नहीं पा रहे हैं। तो यह उद्देश्य में ये संगठन बाटे ऐसा हमारे जारी रख ली कि ये हमारे जो भी स्वतंत्र व्यवस्था है, पेशा के नियम बलिया है, उनका साथ में संविधान में हर एक प्रकार के सुरक्षा व्यवस्था है, सारा चीज के हमारे मन यह सचेतन के माध्यम में, सचेतन रथ के माध्यम में हर एक गांव में हमार व्यवस्था मन के पहुंचाए के लिए जारी रही की। एक में हमारे मन जे भी सुंदरगढ़ वासी आई, सभी मन सहयोग और सहमति के दरकार है और वह सहमति और सहयोग हमारे पास हमारे मन तनी आशा रही की। वह आधार से आज हमारे मन आज हमारे नवगांव ब्लॉक ग्राम सभा में पहुंचे पैरी और इस क्षेत्र में हमारे सरपंच महोदय भी हमारे मन के समय दी है। यह आधार से हमारे मन हमारा बने आज संगठन बाटे से तथा हमारे नौगांव पंचायत वासी मन से भी दाबी है सरकार जगह कि हमारे मन के जो कानूनी व्यवस्था है, ये कानूनी व्यवस्था के सही रूप से रूल फ्रेम करके हमारे अंचल में परिचालित करो कह के हमारे मन सरकार जगह दाबी कराती। तो आज हमारे नौगांव सरपंच महोदय के जरिए में ओडिशा सरकार के एक दाबी पत्रक भेजे के आयोजन है। तो यह भीतर में हमारे भाई मन हमारे सरपंच महोदय के आज के दाबी पत्र के हस्तांतरण करवा के मोर अनुरोध है। बढ़िया हो। हाँ। तो बहुत बढ़िया। हमारे जे तो है बीच में हमारे मन के जो दाबी है, दाबी के शांति के साथ में हमारे के ग्रहण करना है। ओकर लगे नौगांव ब्लॉक के नौगांव पंचायत, ग्राम पंचायत के सरपंच महोदय के बहुत बहुत धन्यवाद। तो है बीच में हमारे कमेटी बट से तने को गुहारी करेला, आशा करेला कि सरपंच महोदय हमरे के ई जो सचेतन अभियान के शुरू करनी, एकर बारे में हमरे के कुछ सही बात के आगे किसान करा, किसान ने कुछ सहमति देता है देवा के क्या हमारा आशा है। धन्यवाद। सबसे पहले जितना भी आए हैं, सब मन के मोर ओर से हार्दिक अभिनंदन और जोहार जनात हो। ई बहुत बढ़िया प्रयास ही के रौरे मन के। मैं जो भी कमेटी है, इवन के तहे दिल से शुक्रगुजार करत हो। विशेष बात ही के हमारे जो सीडल एरिया है, एखनो मन हमरे विशेष कोनो ध्यान नहीं दे। जैसे पैसा पैसा ही के तो के गांव गांव पहुंचे के पड़ी, आदमी मन के सचेतन करे के। कोनो चीज के जब तक आदमी नहीं जानवाए, नहीं समझ पाए ओकर में का सुविधा है, का ओकर होले का सुविधा पावी। हमार जन सीडल एरिया में ये सब के पूरा गांव गांव एकदम बहुत जोर से लागे के पड़ी। और जैसे नहीं जो हमारे सचेतन रथ निकला है, ये बहुत अच्छा प्रयास ही के और रौरे मन के मैं मोर बट से जो भी सहयोग हुई, मैं करबो। और ई जितना जल्दी रौरे मन हमर प्रेशर करब कि गवर्नमेंट नियम बना है, लेकिन एखन तक दुर्भाग्य के बात है के कि हमारे उड़ीसा में लागू नहीं हुई है। तो हमरे कैसे नहीं के सब मन एकजुट होई के लागू करे के प्रयास करब और सबकर जे भी छोट बड़ सबके सहयोग जो दरकार हुई। और गांव को विशेष में देखा तो हमारे में सबसे कमी है सचेतन के अभाव। आदमी जोन गुजब बात मन के ज्यादा विश्वास करें और जोन सच्चाई, जोन अच्छा बात रहे, लोग के शायद ग्रहण करे के नहीं पारेन जल्दी। तो जोन पेसा एक्ट के जो नियमावली है, जोन कानून ही के हमरे गांव गांव छोटे छोटे ये में जाए के करतिल और उकर से लेके बड़ मंच तक आगे जातिल और गवर्नमेंट में भी प्रेशर के दरकार ना कि गवर्नमेंट चाहिए लागू करी। वो कहा थे आज के पेसा दिवस भी मनाते, लेकिन लागू नहीं करा थे। ई जाने के बात ही के इकर में कोनो दीरा नहीं। हमरे नया मांग कोनो ना लाए, इमन खुद 96 में इमन कही है, लेकिन जस्ट के इम्प्लीमेंट नहीं हुई है, लागू नहीं की है। क्यों नहीं करत है, उकर हमरे के जवाब मांगे का है और जितना जल्दी हो सके लेके लागू करवाए के कि हमरे भी आसरा करे रौरे मन के। और एक बहुत धन्यवाद। सो मन के मोर ओर से जय पेसा। दुर्भाग्य कर बात आज हमार लगिन संविधान बहिन है और हमरे संविधान के बारे आज तक नहीं है जानीला। दुर्भाग्य कर बात है कि सरकार ना जाने का सोचेन और आदिवासी मन के हरदम अनदेखा करते जाते हैं और उ मन के, आदिवासी मन के जे कि संविधानिक अधिकार है, उके देवे के लगिन हिचकिचात हैं। तो आज हमरे सरकार के जनवाए तक खोजत ही ई पेसा रथ के माध्यम से, पेसा आइन 1996 सचेतन रथ के माध्यम से और आम जनता मन के भी हमरे जनवा दे थी कि ई गो हमारे के 1996 में कानून बनलाक और सरकार हरदम उकर दिन टैक्स से काहेल कि मुझे बहुत जल्दी जब इलेक्शन आवेल तो काहेल मैं बहुत जल्दी पेसा आइन के लागू करने। हमार बीजेपी सरकार भी कही रहे कि मैं जैसन कुर्सी में बैठते बैठते एक साल के भीतर में है पेसा आइन के मैं रूल फ्रेम करूं और जनता तक पहुंचाऊं। तो एखन सरकार के 2 साल से भी पार हो गया, मगर एखन तक ले पेसा आइन के रूल फ्रेम के कार्य में इतना देरी कर दी है। तो हमरे बाध्य होई के हमार हक अधिकार के लगिन हमरे ई रथों के आदमी जन जन तक पहुंचा के लगिन बहरा ही। तो सब मन के जय पेसा। और मोर कहे के कि हर गांव, हर गली गली में जय पेसा के नारा गूंजे का है और पेसा के माध्यम से हमरे हमर जल, जंगल, जमीन के हमरे बचब। इतने खाली नहीं, जैसन की आजकल देखा थी जंगल के खत्म करे के माध्यम से जंगली जानवर मन हमार घर तक पहुंच जात हैं, हमार खेती बाड़ी मन के नुकसान करात हैं। तो हमरे अगर पेसा आइन गो लागू हो जाता, रूल फ्रेम हो जाता। हले हमार जल जंगल जमीन के बताती, जंगल के हमरे नहीं करती। पिछले बार हमरे देखाती सरकार को बीएसएस कर करके जंगल के काटा थे, तो मैं तो जंगल एरिया के आदमी को मैं देखा था, जंगल में एकोटू गाछ ना थे। सब के सरकार को सरकार कर्मचारी मन भेज के सिरा दिलाई, तो जंगल के भी बहुत जोर से कटल जाते। तेकर लगिन जंगल में हाथी मन के खाए के लगिन कोनो ना के, तो हाथी मन गांव बटे आवत है, गांव के फसल मन के नुकसान करत है। तो मैं एखन इतने ही कहबो सो मन के और एक बेर जय पेसा। पेसा आइन जिंदाबाद, पेसा आइन जिंदाबाद, 1996 पेसा आइन 1900 जिंदाबाद, 1900।